नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम हैं प्रियंका देवी कुशवाहा और हमारे यूट्यूब चैनल में रउआ सभे के स्वागत बड़ुए। तो रउआ सभे के बीच में बहुत प्यारा सा गणेश जी के गीत हम लेके आ गए बनी। गीत के पूरा जरूर सुनम जा, वीडियो को लाइक शेयर जरूर करब जा। अभी तक ले चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए कैले तो चैनल के भी सब्सक्राइब जरूर कर ले अब जा, और कमेंट बॉक्स में लिख के भेजम जा हमारे गीत रउआ सभे के कैसन लागेला, गीत के कहाँ से सुनी न जा। अभी तक ले चैनल पर नया बन जा तो जल्दी जल्दी चैनल के भी सब्सक्राइब जरूर कर ले हो जा। तो चलिए रउआ सभे के बहुत प्यारा सा गणेश जी के गीत हम सुनावतनी। पान कसैली हरियर दुबिया नेवतवा तोहके पेठावतानी हो। पान कसैली हरियर दुबिया नेवतवा तोहके पेठावतानी हो। ए गणपति चली गई, ए गणपति चढ़ी गईले भादो के महीनावा ध्यानवा तोहके धैले बानी हो। ए गणपति चढ़ी गईले भादो के महीनावा घरवा तोहके बोलावतानी हो। घरवा अंगना वाली पवले बानी चौका पुरवले बानी हो। घरवा अंगना वाली पवले बानी चौका पुरवले बानी हो। आरे गंगा जी के जलवा भरवले बानी आसन बिछवले बानी हो। आरे गंगा जी के जलवा भरवले बानी आसन बिछवले बानी हो। जब अइब हमारी अंगनावा चरनिया राज पखार भी हो। जब अइब हमारो अंगनावा चरनिया राज पखार भी हो। आरे तोहरो रतिया उतार भी घीव के दियावा जलवले बानी हो। आरे आरती तोहरो उतार भी घीव के दियावा जलवले बानी हो। लड्डुआ के भोगावा लगवले बानी मस्तक सिंदूर लगाइबे हो। लड्डुआ के भोगावा लगवले बानी मस्तक सिंदूर लगाइबे हो। आरे कई के दर्शनवा तोहार नयनवा जुड़ाई जाई हो। आरे करी के तोहर दर्शनवा नयनवा जुड़ाई हो। तारी दीहा कुल संकटवा तू त मंगल दाता हो। काट दीहा कुल संकटवा त तू मंगल के दाता हवा हो। आरे सबसे पहिले तोहरो पूजा नामा तूहे सबके भाग विधाता हवा हो। आरे सबसे पहिले होखे तोहरो पूजा नामा तूहू भाग विधाता हवा हो। फेरी दीहा दया के नजरिया करी हाथ जोरिनु हो। फेरी दीहा दया के नजरिया करी हाथ जोरिनु हो। आरे सेवा में तोहर बीते हमरो उमरिया इहे मांगी आशीषनु हो। आरे सेवा में तोहरो
बीते हमरो उमरिया इहे मांगी आशीषनु हो। असरा में खाड़ा बानी दुआरिया डगरी यानी हारतानी हो। असरा में खाड़ा बानी दुआरिया डगरिया तोहर निहारतानी हो। ए गणपति चढ़ी गईले भादो के महीनावा घरवा बोलावतानी हो। ए गणपति चढ़ी गईले भादो के महीनावा घरवा तोहा के बोलावतानी हो। पान कसैली हरियर दुबिया नेवतवा तोहके पिठावतानी हो। पान कसैली हरियर दुबिया नेवतवा हमू भेजतानी हो। ए गणपति चढ़ी गईले भादो के महीनावा त घरवा हम बोलावतानी हो। ए गणपति चढ़ी गईले भादो के महीनावा त घरवा तोहा के बोलावतानी हो।